हे राजा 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 करे जामे समाजा उठाल तनी कोरा भेटाई खूबे माजा बहिया में कसी परतुरा अरे बाप रे बाप करा माई के चोट लागो रे दादा कोनो देखला खाना नु दिए अरे बाप रे कहाँ गान मारल रे सोहिया में कसी के सोइया मारे दो कच्चा कट कट कहाँ से आवते रे मोफिल मैं चुवैले या फुवैले बारे ससुरारी गनी हां तारवा के लइका के बर्थडे रहल तोर सलिया लगैले बड़ी सका थोरे साला हमार सलिया लगैले बड़ी स ना भक्ति त आर जूजी में लगा देती स इतना बेलूरा बारी स का रे रात भर तो खूब मजा ले ले खबे थानों में तो जरूर की लगैले खबे ना रे ओकर मारदा ओही जिरलन स थान में लगैती त जान से मार देतन स हमार लार मार देतन सन तोर मौगी वहां जाइत तो छोड़ थोई देतन सन ध के बखोर देतन सन हमार मौगी हवा जाई तो मुंह से मजाक करी देहिया से थोड़ी चल ठीक कहत रे हम रहती तो बिना हाथ लगैले ना छोड़ती चल साला पहले शादी कर ले ओकरा बाद हमरा से ते बतियै है चल तनी हम जाए दे हमरा के कारे मोफिल आगोली ससुराली से गान लिवा के ह जगदेव आगोनी गार लिवा के वहाँ रहन तो थोड़ी काम चली बात बतियौले बाड़े रे सर तोर हम जगदेव हई रे तोर बाप नु लागे मरे अरे ऊ सब छोड़ बोल जगदेव की के रसगुल्ला कहाँ बा नहीं लेल का रे ये हमर राम से ले आई ओ बहिन 14 सन से बची तब नु केक काटाते लूट परुअन स परुआ से त 4 फुट ऊ बारन स तोरा मिलुए कि ना कि खाली मुंह देख के चलौवी मिलुए झिंगा के झाट बराबर वो मम्मी जी लिया के देली त लार ना मिली यही से तो हम बर्थडे सडे में ना जानी जितना केयस ना उतना मुंह घर में लपेट दी हस उहे सब देख के तो आधा हमारे हाथ छुकर के राख हो जाला ए ओहू जी तो इहे बात रहुए 5 किलो केक आइल रहुए आधा के मुंह गार में लपेटे में उड़वा दे हुए सब बतावो हूँ 2.5 किलो केक मुँहे गान में लगाए में उड़वा दे हुआ सो खैतो सो तो देह में लागी ए छोरा जाए द ओकनी लगे त पैसा बा अरे छोड़ उ सब खाली केके रहे कि और कुछ रहे रहुए ना मीट रहे मछली रहे आ 4 गो लेडीज आई रही स ओकनी के त देख के मन गद गद हो गई रहे अरे सर हम उ पूछता नहीं कि 4 गो लेडीज रहे से 4 गो लौंडा रहलस ते सर खैली है कि ना मुर्गा भात तो दबा के खैनी आ मछली के पीस तो खीस में खाई कितना जाना रासा के आशा करते रह गइलो तेहू पर बार ना भेटाइल चल ठीक बा जो हमरा खातिर घर से खाना लेके आओ तो बेरा से लाम भरत लह तू अभी ले खाना नहीं खइले जो बुरी बकवास ज्यादा मत कर जो खाना लेके आओ अच्छे रोक लेके आवतन कारे भोसरी 10 बज गए ओबरा से बाबू के खाना नहीं खे दियाइल ओबरा से का करतले ह ना त ई के जानता कि कब भूख लगता कब नहीं खे लागत तरे उ तो मंगिहन तब देबे पूछे के ना चाही तोरा कि बाबूजी खाना बन गइल बा ले आई बनैबो करी या ले जाके मुंह में ठूसबो करी तार लोग के नौकर बैठल बानी का रे ओंगा काहे बोलता रे तोरा कुछ के चस्का लाग गइल बा का हमारे कुछ के चस्का नहीं खे लागल काम करत करत गांठ फाटल बा कपड़ा लता फीची लइका सके खिलाई
कि रात भर मरवैबो करी। हाँ आ लड़का से याद आई बबुआ के हमारा बर्थडे आवता, ऑर्केस्ट्रा के साथ बर्थडे मनाने के चाहिए, मीट मछली। रुक भोसरी, अपना बाबू से पूछा था नी। ए बाबू ए, भाई भोसरी को हती के बर्थडे मनावे के। हाँ सारे बर्थडे मनी घर दुआर बनाए के चिंता नहीं खे, बर्थडे मनी सब सुना तनी बाप बेटा के खिस्सा, उठाए पेटा पेटी या चल दम खेता खेती। देख लो के कहती है, दे द पैसा बा आ तो पूजी जूजी खाती रखले बारो, बिहान से भाग जाई त लाड़ पहान धो के सूते के पड़ जाई आ लाड़ ना भेटी। जो सारी 1000 रुपया बा बगली में ले ले। अरे तो दो मार दवा, 30-40 हजार के तो बात बा। 30-40 हजार कहाँ बा, जो वो सरपंच से 2 कट्ठा बेच दे, बुला लिया उनकरा के, उनकरे से लिया आई तब नु बर्थडे मोनी आ तब नु पटीदार सके। जो